सारे गामां के मजाक देखण आळ्यां नै म्हारी राम राम। राम राम। दादी। आगी। आगी। अच्छा। टूर कर आई? हाँ, 2-3 दिन का। 2-3 दिन का कर आई। इसका तो टूर पर टूर चल रही है। चलो, घुमाई कर ले, सही बात है, जितने दिन हो जाए। तीन टूर हो लिए। ठीक सै, कर ले। ठीक है, सुणा भी को बात है। एक सुनाऊं? सुना। एक राजा था। अच्छा। और उसकै दो लड़की थी। अच्छा। एक थी मीना और एक थी बेला। अच्छा। और वे उसने बोर्ड पर न्यू लिखवा दिया कि सारी नगरी मेरे कर्म का खावै। अच्छा। हाँ। वा न्यू बोली कि उसने देख्या आण के नै, हाँ। बाहर तै आई थी बाग में तै। हाँ। अक यो किसने के लिख्या? हाँ। यो तो गलत लिख्या, सब, हाँ, अपणे कर्मां का खां सैं। हाँ, बात तो सही है। अच्छा, वे उसने लिख दिया कि सब अपणे कर्म का खावैं सैं। हाँ, सही बात। कोई किसे के कर्म का नहीं खाता। हाँ। फेर वे एक सैनिक नै जाके नै बोल्या, हाँ। अक महाराज जी, उस पर तो किसे नै न्यू लिख दिया कि सब अपणे कर्म का खां सैं। अच्छा। न्यू बोल्या, अच्छा, बुलाओ, कौण सै भाई वो? हाँ। लाया दरबार, दरबार में बुलाई। अच्छा। वो लड़की बोली, मन्नै लिख्या पिताजी। हाँ। अक क्यों? अक सब अपणे कर्म का खां सैं। हाँ। अक तू अपणे कर्म का खां सै? हाँ, मैं अपणे कर्म का खां सूं। अच्छा। अक अच्छा। हाँ। वो न्यू बोले, चल देखूंगा जी तेरा कर्म। न्यू बोले, देख ले पिताजी। देखूंगा। वा बेबे, कती न्यू बोल्या, जाओ, सैनिकां ताईं बोले, एक इसा लड़का देख के आओ जो कती कंगाल हो। अच्छा। हाँ, और उसकै इसकै शादी करांगे। देखांगे फिर। हाँ, देखांगे कि कर्म के खाओगी। उसकी माँ रही थी मर लड़की की। अच्छा। फिर बेबे वह ढूंढण चले गए, बणां में चले गए। बणां में एक कती ए उसा था, गरीब बेचारा। अच्छा। लकड़हारा था वो। हाँ। लाकड़ी बेचे था, अपणा पेट भरे था। अच्छा। उसनै क्याहें का काम ज्ञान नहीं था। हाँ। उसकी मरी थी, छोटे से की माँ मरी थी। अच्छा। उड़े पैदा होया था। हाँ। और 7 साल के छोड़ के मरी थी। अच्छा। और वो भी उसकी माँ लाकड़ी बेचे थी, अपणे बेटे नै पाले थी। अच्छा। वा मर गई। और वो भी फिर यो ही काम करण लाग्या, दो रोटी खाया करता। ठीक है। और तो उसनै पकड़ लिया, न्यू बोल्या, चाल तेरा ब्याह करांगे। वो न्यू बोल्या, के हो सै ब्याह? उसनै बेचारे नै के ज्ञान था, वो 15-16 साल का था। अच्छा। हाँ, तो फिर न्यू बोल्या, ना चाल, तन्नै राजा बुलावै सै। अच्छा। अक ना देख, मेरे बस की बात कोनी, मैं ना जाऊं, ना मैं ब्याह कराऊं, ना। हाँ। मैं अपणा पेट मुश्किल तै भरूं सूं। हाँ, सही बात है। उसनै मैं कित राखूंगा, मेरे घर ना बार ना। हाँ। मेरे तो या टूटी सी झोपड़ी सै। अच्छा। हाँ, लिया आए जी घरां। घरां लिया आए तो न्यू बोल्या जी, इस तै कंगाल दुनिया में कोई भी नहीं। इसका, अच्छा, ना माँ, ना बाप, ना इसका घर, ना कुछ नहीं। हाँ। एक झोपड़ी सै। अच्छा। और बस, इस तै गरीब और कोई नहीं। हाँ। न्यू बोल्या, ठीक सै। तो मीना ताईं कह दी कि ले मीना, घाल इसकै माला। हाँ। उसकै माला घाल दी, उसकी गेल्यां शादी कर दी। अच्छा। वा बेला बहुत रोई, वा बड्डी थी उसतै। अच्छा। बाहण उसकी। अच्छा, अच्छा। और उसकी माँ नै छन कंगन दे रखे थे। न्यू बोली, ले जीजी, ये छन कंगन ले जा। वा बड़ी बेबे। हाँ, वा बड़ी बेबे बोली, देख मेरे ना, मेरे तो ये हाथ में है। हाँ, मेरे तो ये हाथ में सै, जा बेबे, तन्नै भैंस ना लाणी थी। ना भैंस के झूठी सै जीजी, अपणे कर्म का खावै सै जो भी। हाँ, सही बात है। हाँ, सब अपणे कर्मां के। मन्नै तो सच्चाई कही सै। हाँ। न्यू बोली, जा, वो न्यू बोल्या, लकड़हारा, अक तन्नै तो चाला कर दिया, तू कित आगी मेरी गेल्यां, मेरे तो क्याहें भी कोन्या। अच्छा। न्यू बोली, ना चाल, कोई बात ना। हाँ। आपां कर लेंगे गुजारा। हाँ, जो मेरे बाप ने भी जिसा भी हाँ, देख्या सै मन्नै, तो तू अपणा पति परमेश्वर मान लिया। सही बात है। हाँ। डगर गे बेबे बण में, न्यू बोल्या, देख मेरी तो या झोपड़ी सै, इसमें क्यूकर गुजारा होगा? हाँ। अक अच्छा, तू पहले न्यू बता, तू के करया करता? हाँ। अक मैं लाकड़ी गेर के आया करता। अच्छा। और दो रोटी खाया करता। हाँ। न्यू बोल्या, अच्छा। पहले तो वह रहेंगे, न्यू बोली, ले तू ये छन कंगन ले जा। हाँ। और जा अपणा क्याहें खाण पीण का, उसमें झोपड़ी में तो चाहिए, वो तो उड़े खावै था। सही, सही बात है। अपणा राशन लिया और कुछ उसमें तो नगरी में जाके ना, हाँ। अपणा खा पो लेंगे। हाँ। फिर वो न्यू बोल्या कि तू जित लाकड़ी बेच के आया करता, अच्छा। मन्नै उसकै बणिए कै ले चाल। हाँ, वे कै रुपये देवै। हाँ, कै रुपये दे सै। न्यू बोल्या, मन्नै तो सिर्फ दो रोटी दिया करै सै। अच्छा। वो बेबे उड़ै चली गई। हाँ। न्यू बोल्या, पहले तू जाके न्यू कह दे, बणिया सेठ, मेरा हिसाब कर दे। हाँ। वो बोल्या, हैं मखा, क्यां का हिसाब? हाँ। दो रोटियां का हिसाब हुआ था कि तू मन्नै दो रोटी दे दी, चंदन की लाकड़ी गेरया करता। हाँ, बेबे। चंदन की लाकड़ी महंगी बिकै। और एक दो बनिया नै बुला ले गया कि मेरा सेठ ना हिसाब करता। हाँ, दो रोटियां, मेरे रुपये काट लिए। हाँ, मेरे रुपये काट, मेरा हिसाब कर दे। बोला, ना, अपनी तो खोल हुई थी। अच्छा। ऊत के ऊत, अपनी तो खोल हुई थी। हाँ। बेबे माने ना, वो जोन से बनिया रहते ने बोला, क्यों सेठ, कर इसका हिसाब। सही बात। नहीं तो तन्नै अपनी बिरादरी मां तै, जात मां तै गेर देंगे, काट देंगे। हाँ। न्यू बोला, ना देइयो तो काम करियो ना। हाँ। तो इतने में वा मीना उसका आदमी का भेष बदल के चली जा सै। अच्छा। वा न्यू बोली कि इसका हिसाब कर दे, तू कौन सै? हाँ। अक मैं कोई भी हूँ, पर तू इसका हिसाब कर दे। अच्छा। न्यू बोला, ना, न्यू बता, मैं तो जब करूँगा हिसाब, न्यू ना करूँ। अच्छा। अक मैं सूं मीना, रायसिंह की लड़की, राजा की। हाँ। फिर तो बोले, अच्छा, मखा तू क्यूकर, तू न्यू क्यूकर हो रही सै? न्यू बोली कि मेरी इसकी गेल्या शादी हो रही सै। राजा की लड़की और इसकी गेल्या शादी? हाँ। अक हाँ, इसकी गेल्या हो रही सै। उसका पूरा हिसाब हुआ बेबे, होता है निरा, चंदन की लाकड़ी तो बहुत महंगी थी। और इतने साल का बीज है। इतने साल का बीज है। तो पैसा। हाँ, वो दुर्धन का हिसाब कराया, निरे रुपये हो गए। अच्छा। लेके ना आ गए। हाँ। वा राणी ने बोली उसकी, लकड़हारे ताईं, अक चाल इब आड़ै के करांगे, हाँ, नगरी में चालांगे और उड़ै रहा करांगे, तो अपने धोरै भतेरे रुपये हो गए, उड़ै ले लेंगे, अपना महल बना लेंगे। और तब बेबे वो डगर गया। अच्छा। वा न्यू बोली, चल ठीक सै, एक नदी आ गई। अच्छा। न्यू बोली कि मैं नहा आऊं सूं। हाँ। आड़ै इसमें, और फिर नहा धो के चालांगे। देख, इतने दिन हो गए आपां नै कदे नहाए ना सै, बहुत बढ़िया सरयू नदी थी। अच्छा। अक ले इसमें नहा लेंगे, इसमें, हाँ, स्नान कर लेंगे, हाँ। हाँ। वा तो बेबे नहा के न राण के न बैठ गई। वो न्यू बोले, उस ताईं न्यू बोले, अक जा तू भी नहा आ। हाँ। और उसका हाथ का बांध रख्या था तबीज। अच्छा। और उसमें लिख रख्या था उस राणी नै, वो भी राजा का लड़का था। अच्छा। और उसनै न्यू लिख रख्या था, अक यो मेरा, उसका बाप का नाम भी, और अच्छा। इतने साल का यो लड़का हो गया, 7 साल का हो लिया था जब मरी थी वा। अच्छा। उसने सारा उसका नाम पता लिख दिया। ठीक। उस नगरी का भी नाम सारा सौदा लिख रख्या था। हाँ, वो न्यू बोले, के सै इस तबीज में? हाँ। ले हम खोल के दे, खोल के दे। हाँ। देवै ना। बोले, ना, कुछ ना, इसमें कुछ नहीं, इसमें कुछ नहीं। हाँ। अच्छा, फिर न्यू बोले, ना खोल दे, कोई बात ना। हाँ। मान जाया करता, बेचारा भोळा था, जब वे दे दिया। हाँ। और बेबे वो नहाण डगर गया, वो तबीज उसके हाथ में। अच्छा। और एक जाले सिंह और विजय सिंह डाकू थे। अच्छा। उसने देखी वा बैठी, हो हो, या पाई आज तो भाई। हाँ। चलो, इसने उठा के ले चालांगे। हाँ। वो उसने ठाण लाग गे, वा रुक्का मारण लाग गे, आए बचाओ, बचाओ। हाँ। इतने में एक और राजा था, आजाद नाम था, कि मेरा याद ध्यान में कोन्या, हाँ। वो राजा आ गया। अच्छा। वो बेबे उसने छोड़ के वो भाज गया। लेकर आ गया होगा। एकला शिकार करणा आ रहा, शिकार करणा आ रहा था। एकला ही था। एकला ही था। अच्छा। और वो आ गया, उसने देख्या के हो कोई लड़की सै री, या तो चिल्लावै सै, उड़ै गया भाज्या। हाँ। वो देख के ना डाकू तो भाज गए उसने छोड़ के ना। हाँ। वो बोले, बेटी, कौन सै तू? हाँ। अक मैं तो न्यू न्यू, मेरा पति नहाण गया था। हाँ। और मैं आड़ै बैठ गई। हाँ। और वो नहाण जा रहा सै। और हाँ, मैं तो उस राय सिंह की लड़की सूं। अच्छा। और मेरी उसकी गैल शादी हो रही सै। हाँ। न्यू बोला, बेटी, तो चल ठीक सै, तेरे पति की बाट देख ले इतने, हाँ। मैं इतने, मैं भी आड़ै बैठूं सूं। हाँ। और फिर तन्नै मैं मेरी गैल लेके चालूंगा। अच्छा। वो कित आवै था, वो नहा के आवै था, वो डाकुआं नै वो पकड़ लिया बे। ओहो। और बेचारे वो तो उसने तो पकड़ के न ले गए, जाके न उनने तो अपने कैद कर लिया। हाँ। कैद कर लिया, वो तो बाट देखे, वो अंधेरा हो गया, दिन छिप गया, वो राजा भी बैठा, राजा बोल्या, चाल बेटी, वो तो कोन्या आवै, कुछ कित खो गया, के होया? हाँ, न्यू बोली, हाय, आवै तो जरूर। चाला ही पाट गया भाई, आवै तो जरूर, के घटना घटी सै। अच्छा बेबे, वो ले गया उस मीना नै। और सारे न्यू बोल्या, तू आड़ै मेरे धर्म की बेटी, मैं तेरा धर्म का बाप। अच्छा। न्यू बोली, ठीक सै, तो न्यू करे, अक मैं तेरी शादी करूंगा। अच्छा, वो बोल्या राजा। हाँ, न्यू बोल्या अक अच्छा, मैं उसके साथ शादी करवाऊंगी, जो लकड़हारे की कहानी सुणा देगी, कथा सुणा देगा। अच्छा। हाँ, मैं उसके गेल्या कराऊंगी। हाँ। जो सही सुणावैगा ना, सच्चाई तो मैं उसके सुणाऊंगी। अच्छा। उसके गेल्या ब्याह कराऊंगी। न्यू बोल्या, ठीक सै। हाँ। तबे भी उसने सारे नगरी में ढोल पीट दिया। हाँ। अक भाई, जो लकड़हारा की कथा सुणाणा जाणता हो, अर तो उस राजा के धोरै आ जाओ। अर कथा सुणा जा उसी गेल्या, एक लड़की की शादी करेगा राजा। अर ते बेबे, इतणे में उड़ै न्यू नै उसको वो कैद कर रख्या था ना, हाँ। उसकी बहू रोटी देण चली जा उस लकड़हारे ताईं। अच्छा। न्यू बोल्या के दरवाजा खोल, तू कौन सै? के मैं डाकुआं के घरआली सूं। अक आई, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं सूं, तेरे पां पकड़ूं सूं, अर मन्नै तो ये ठा ल्याए, अर मेरी तो पत्नी बेचारी उड़ै बैठी थी, उसनै मैं, बैठी मेरी तो बाट देखती होगी, वा तो मर जाएगी, के हाल होगा, तू मन्नै आड़े तै काढ दे। उसनै बेचारी नै रहम आ गया। बोले, वो कोई से कोना, तू भाज जा आड़े तै। अच्छा। हाँ, वो भाजता भाजता उस नगरी में आ गया जिसमें वो राजा था, मुनादी कर रखी थी। हाँ, उसके घरआली जा रही थी। अर तो लागे घणे कई जगह बात चल रही, अक न्यू न्यू भाई के उड़ै कथा सुणाई जागी लकड़हारे की, अर जब शादी करेगा राजा नै, मुनादी कर रखी सै। अच्छा। वो बोले, के बात सै रै? न्यू न्यू लकड़हारे की जो कथा सुणा देगा ना, उसकी गेल्या शादी करेगा राजा। अर ते बेबे वो बोल्या, हो ल्या, मैं जा सूं। उसनै तो बेरा था, वो खुद लकड़हारा। उसनै नहीं बेरा तो। अर वो लाग गया सुणाण बेबे, अक मेरे माँ थी, 7 साल के नै मन्नै छोड़ के डिगर गी। अच्छा। बना में रहा करती। अर मेरी माँ मर गी, मैं ला एक सेठ के, बणिए के लाकड़ी बेच के नै गुजारा करया करता। अच्छा। हाँ। मेरी शादी होगी। हाँ, मेरी शादी होगी। वा बैठी बैठी सुणे बेबे। हाँ। अक हम नहाण आए थे। हाँ। हाँ, मेरी उसकी गेल्या उस मैं स्नान करूँ था, वा बैठी थी। हाँ, वा बैठी थी। मैं फंस गया डाकुआं नै। मैं डाकुआं नै ठा लिया अर उसका वा बेचारी बेरा ना वा कित चली गई। अच्छा। अर फेर उसनै वो तभी वो सुणता गया बेबे। हाँ। अर वा उसनै, उसकी माँ ताईं राजा नै न्यू 12 वर्ष का बनवास दे रख्या था। अच्छा। अक ये नी रोया करते गादड़ अर गादड़ी। हाँ। वो न्यू बोली, अक वो रोवै थे। वो राजा तो न्यू कहवै के या नर रोवै सै, हाँ। वो कहवै मादा रोवै सै। अच्छा। वा इस बात पै उनकी बहस होगी। राजा रानी की। बोले, राजा रानी की। राजा न्यू बोल्या, जै नर तो रोंता होगा, हाँ। तै तू न्यू कह सै ना के नर रोवै सै, हाँ। ना मादा रोवै सै, तै सही सै। अर जै नर रोंता होगा तो 12 साल का तन्नै बनवास दूंगा। बनवास दूंगा। हाँ। या होगी बेबे। अर वो खंदा दिए सैनिक, जाओ भाई तसल्ली करके आओ, कोई नर रोवै सै के मादा रोवै सै। अच्छा। अर वा रोवै थी मादा ए। हाँ। अर उसनै राणी नै बेरा पाट गया, राणी उड़ै सी जाके नै उसतै लागी कहण सैनिक ताईं, के रोवै था? अक मादा रोवै था। अक देख, कोई न्यू मत ना बताइए राजा के आगै, अक मादा रोवै थी, अक न्यू कह दे नर रोवै था। अच्छा, वा नर कहवै थी, हाँ, राजा ना, मादा कहवै था। राजा तो नर कहवै था, अर वा मादा कहवै थी, अर मादा ए रोवै थी। तो वा न्यू, हाँ, सच्चाई थी, वा न्यू बोली कि मैं चली जाऊंगी तो कोई बात ना। अर राजा जाओगा तो राजा कौन, आड़ै नै कौन संभालेगा, राज कौन करेगा? ठीक, ठीक। अर वा चली गई बेबे। हाँ। उसनै 12 साल ताईं काटे, अर वो बेचारा राजा बाट में देखे कि ओहो, 16 साल हो गए, हाँ। राणी नै तो आणा था, के बात थी, क्यों ना आई? हाँ। तो उस राजा के आगै उसनै बता दी सैनिक नै, हाँ। अक जी वा मादा रोवै थी, राणी चली गई। हाँ, न्यू बोली, फिर राज नै कौन संभालेगा, रै तन्नै तो चाला कर दिया, नी फिर जो कोई सजा दे, मैं आज सच्चाई बताऊंगा तेरे आगै। अच्छा। हाँ, तो राजा भी इस चक्कर में था कि हे भगवान, वा कित गई, कित गई। अभी कोई बातें बता दे, कोई बात बता दे कोई, हाँ। बस वो मालक नै इसा मेड़ मिलाया, हाँ। अक बेबे वा पर्ची, वा न्यू बोली कि इस तबीज में और सै, पिताजी इसमें और देख ल्यो के सै। उसनै पढ़्या, उसै का नाम, उसकी राणी का नाम, अर वो ही लड़का पाया बेबे, भाज के ना, उस राजा का लड़का, अर भाज के उसनै तो कोली भर ली, रै बेटा, इतने साल तक बहुत तड़प्या मैं। अच्छा। अक वा कित गई मेरी राणी, अच्छा, वा तो बेचारी ओड़ै मर गई थी 7 साल। वा तो 7 साल, वा तो मर गई। किते बनाए में होया था वो। हाँ, बनाए में होया था। हाँ, और तो लिख गई उस पर पर्ची। वो देख ले, फिर राज पर बैठाया। हाँ। और वा राणी बणी, अक बैठ जाओ तो, तुम राज करो, तू राणी सै बेटी, यो राजा सै। हाँ। तो या बात सै बेबे, कर्मा का तो लेख कोई नहीं मेटणिया। उसके भाग्य में राजा ही था, राज था। तो बेबे सब अपने भाग का सै। पिताजी नै बेरा पाट गया होगा फिर। हाँ, उसके पिताजी नै बेरा पाट्या, देख सही भागा का। फिर बेरा लग गया कि देख के आओ, और क्यूकर रहवै है, के खावै पीवै है। हाँ, फिर तो आपको बेरा लग गया, राजा का तो बेरा लग गया आपस में। राज करे है। हाँ। हाँ, राजा कै आगी गरीबी। हाँ, उसकै, रायसिंह कै। हाँ, रायसिंह कै तो गरीबी आगी। राणी थी। हाँ। हाँ। भाई, भाषा में वैसा बाबा अपणे कर्मां का खां सै। कर्म का, कोई किसी का कर्म का किसी का भाग का नहीं खाता। सोचा, यो मेरा कर्म का खां, मेरा तो परमात्मा सबने लिख के तार है। लिख के तार है सब। हाँ, सब आप अपणे कर्मां की। राम राम जी सारे।